करते हैं, माता पार्वती के चरणों में प्रणाम करते हैं, हमारा प्रणाम नमस्कार करें। हे शिव गुरु प्रणाम नमस्कार करें। हरिंदर भैया नीलम दीदी के चरणों में प्रणाम करते हैं, हमारा प्रणाम नमस्कार करें। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की जय, माता पार्वती की जय। देखिए हमें एगो भजन देतनी, कैसे भजन बा गुरु बहन कैसे समझावतनी। रे जे करबे बापा महतरियान हो, ओकर होला ना उधार। जे करबे बापा महतरियान हो, ओकर होला ना उधार। होला ना उधार भैया, होला ना उधार। कल युग में जे करबे बापा महतरियान हो, ओकर होला ना उधार। जे करबे बापा महतरियान हो, ओकर होला ना उधार। होला ना उधार भैया, होला ना उधार। जे करबे बापा महतरियान हो, ओकर होला ना उधार। बापा महतरिया के जे डहकाई, बापा महतरिया के जे डहकाई। कल युग में भोग दंड इहाँ में पाई। कल युग में भोग दंड इहाँ में पाई। एक दिन आई उनकर बरियन हो, रोई हैं धई के कपार। एक दिन आई उनकर बरियन हो, रोई हैं धई के कपार। रही हैं धई के कपार, रही हैं धई के कपार। एक दिन आई उनकर बरियन हो, रही हैं धई के कपार। जे अपना माई बाप के सेवा जे करेली, जे अपना माई बाप के सेवा जे करेली। सुखी परिवार रही, फूली खिली फूलवाड़ी। सुखी